लभकरं किरीटाकुटाकुटम्बन तुङ्गासरस्वरदुकरं अन्योन्यरक्षणासयतं चरणोद्धवतस्यदा परिचितं यनगजामर्यन्दरम्य प्रबलावनस्थवल्लीश्वरी भवल्ये सितामृतं यनधरणी सचीसुतं यनचिताम्बर कृतालतं वमूलम् आलम्बाकरं महीन्द्रतनयं मदारसमलन्दरम् आदेवे रक्षितापादपद्मङ्गलं स्कन्दस्य दानमुत्थितं यदा तेनं दिव्यविभूषितं यनदेवी श्रीभगिं भजे श्री सुब्रह्मण्यस्तग हे स्वामी हे स्वामीनाथ करुणाकर दीनबन्धु श्री पार्वती च मुखपकपद्मबन्धु श्रीचादिदेवगणपूजितपादपद्मं वल्लीतनं मम देहि करवल्लभम् देवादिदेवानुतानुतदेवमु देवागणादिनादं देवेन्द्रवद्य मृदुमङ्गजमञ्जुपाद देवीर्जनारदमुनीन्द्रसुकीर्तकीर्ते वल्लीतनन्द मम देहि करवल्लभं नित्यानन्ददानन निरन्तरिकरोगहरिणं तस्मत्तादानन परिपूरितभक्तकामं श्रुतङ्गणं प्राणवश्च निजस्वरूप वल्लीतनन्द मम देहि करवल्लभं कंसासुरेन्द्रपरिकण्डना शक्तिशूल शास्त्रादिवे शास्त्रपरिपाण्डित दिव्यप्राणे श्रीकुण्डली च धृततुण्ड चकिन्द्रवाह वल्लीतनन्द मम देहि करवल्लभम् देवादिदेवरदमण्डलमज्य वैद्यदेवेन्द्र पीडनगरं दृढं चिहस्तं तुलकोटिनित्य आसुरकोटिरिद्ममानं वल्लीतनन्द मम देहि करवल्लभम् हारादिरत्नमालिप्तयुक्तकिरीटहार केयकुण्डलायत असत्यावश्यविरामम् श्रीवीरतारकजयमारमुज्यवज्य वल्लीतनन्द मम देहि करवल्लभम् पञ्चाक्षरादिमं मन्त्रित ग्रजातो मृजा पञ्चामृते वमुद्रे मुखेर्मुनीन्द्रतपट्टाभियुक्त हरियुक्त परातनन्द वल्लीतनन्द मम देहि करवल्लभम् कार्तिकेयं करुणामृतं भुवनदुश्च कामादिरोग कलुषीकृता दुष्टचित्रं भुक्यं तु मायामना कळन्दरकान्तिकज्यं वल्लीतनन्द मम देहि करवल्लभम् सुब्रह्मण्यस्तकापां सुब्रह्मण्यकरवल्लभं पुण्यं ये पठादिदितोत्ममानं ते सर्वे मुक्तिमयानि सुब्रह्मण्यं प्रसादतम् सुब्रह्मण्यकरवल्लभं मेदं प्रतरुद्धयत श्वते कोटिजन्म कृतं पापं तत्त्वक्षणादैव नाशति ॐ भजेऽहं कुमारं भवानी कुमारं गङ्गडोलाशंहारणं नं सुधीहरं रिपुसोम
सोमपाम्पाडं रसिं औदारं सदा निर्वकारं गृहनिर्वचरं समानिस्य पुत्रं जमा घोणगात्रं सुरारात्रिशत्रुं रवीन्द्राग्निनेत्रं महावह्निपुत्रं शिवाषष्टकमित्रम् आं प्रसन्यातां चलान्तरं पुरण्यनं पवित्रम् अनेककोटिप्रभाकरज्वलं यन्तनं मनोहरीमणिक्यं मणिज्वालतन्तं अभीष्टाननं नीचान्ददं नितान्दं भजे शृणागुणाहं तत्पदं सरस्वचन्द्रकान्तन्यनं कृपावादिकल्लोलभस्वकटक्षगम्यने निज विजयमोहरीशोणं बुधु जभ्रं प्रयोगा प्रधाना प्रमाहेका दक्षं भजे क्रान्तिकान्तम् अपराशो रक्षपम् मन्याय नमः ओं कुमाराय नमः जन्मुखाय नमः हरों हर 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 सुब्रह्मण्याय नमः।